आजिठारो अगस्ट शेष पर्यंत राज्य में वर्षा जारी रहिबो। एथिसह सेप्टेम्बर प्रथम सप्ताह रे मध्य राज्यव्यापी मौसुमी वर्षा हेबो। पाणीपाग विशेषज्ञ एमिति पूर्वानुमान करिसेंती। पाणीपाग विशेषज्ञ कहवा अनुसार आसंता 28 तारिख में लघुचाप क्षेत्र जोगु राज्य रे अधिकांश स्थान रे अगस्ट शेष पर्याय पर्यंत दिन उणा अधिक वर्षा जारी रहिबो। आजिठु 31 तारिख पर्यंत राज्यर अधिकांश स्थान रे प्रतिदिन स्वल्परू मध्यम धरणर वर्षा हेबो। 30 और 31 रे अपेक्षाकृत अधिक वर्षा होई पारे। अगस्ट 31 पर्यंत राज्य रे समुदाय वर्षा 90 रु 100 मिमी होई पारे। सेही परि आसंता 24 घंटा रे राज्यर विभिन्न स्थान रे वर्षा हेबो। एने 9 जिला को येलो वार्निंग जारी करिछि पाणीपाग विभाग। मुख्यतः कंधमाल, नयागढ़, खोर्धा, कटक, अनुगुल, ढेंकानाल, केउझर, मयूरभंज, बालेश्वर जिला को सतर्क जारी करिछि पाणीपाग विभाग। 24 घंटा पर आभ्यंतरीण जिलार अनेक जिला एवं उपकूल जिला गुड़िकरे घड़घड़ी सह हालुकारु मध्यम धरणर वर्षा होई पारे। 27 रे वर्षा परिमाण बढ़ी पारे। वर्तमान मॉनसून ट्रैप उत्तर मुहा होइथिबारु एहार प्रभाव रे वर्षा स्थिति देखा देबो। अन्यपटे जून 1 रु अगस्त 24 तारिख पर्यंत 558.3 मिलीमीटर वर्षा रेकर्ड होईछि। 27 जिले में नियंटिया वर्षा होइतिबा बेले 7टी जिले में कम वर्षा होईछि। भुवनेश्वर प्रज्ञा प्रियदर्शिनी को रिपोर्ट, संस्टार टीवी।